अबे हमर बबा ल चुंदी देबो, आजा, आजा रे क्रिस, चला। हमन दोनों दोनों आए, हाँ, दोनों को एक नाव मुड़बो आए। चल। अबे ओला काबर तीरा करके अबे। त आने वाला टाइम में ते स्टार बन सकत हते ओकर। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। आज हरे हमर बाबा जी के आखिरी कार्यक्रम है ना, दसगात्र कार्यक्रम। और आज ब्लॉग करे के रीजन यही है कि आज के दिन ला हमन ह याद रख सकन, कुछ याद बना के रखे बर ये ब्लॉग ला मैं करत हूँ। तो शॉर्ट शॉर्ट आप मन ला देखे ल मिलही है ना, किस प्रकार से कार्यक्रम निपटही, का होथे ते। और साथ में संगवारी हो, आज बहुत ज़्यादा व्यस्तता रही, काबर कि अभी होबो अपन मन मुंडन और अभी राजिम निकाले बर अपन मन ह तालाब पास जाबो है ना, तो बड़े पापा मन ह राजिम निकलही है ना, अस्थि ला लेके। और बाकी कार्यक्रम ला बहुत ज़्यादा, मतलब बहुत ज़्यादा यही रही संगवारी हो, हमन ऊपर भार रही, काबर कि अतना लोगन आने वाला है और विशेष तो सहयोग ज़्यादा मांगे हैं दोस्त यार मन ला फुल सहयोग करे बर और गांव भर ला और पार वार तो करही। तो अपन बने रहो, देखत रहो का का होथे आज, है ना। चलो, अब हो गे पारी अपन सिर मुड़वाए के। यहाँ पे चलत मस्त ठंडा ठंडा लगत का हुनु? नहीं लगत हे? चलो, धर के लाओ एला। चलो बैठो, चलो। टकलू हो ने, बबा ल चुंदी दू नहीं हमर। हैं? अबे हमर बबा ल चुंदी देबो, आजा। आजा रे क्रिस, चला। हमन दोनों दोनों आए। हाँ, दोनों को एक नाव मुड़बो आए। चल। अबे ओला काबर तीरा करके अबे। चल ना, ये दे, ये दे। ये ट्रॉल धर पहली। हो गया, हो गया बेटा, उठ, उठ, उठ। सुन मारे, भाग, भाग, भाग। भाग नहीं, टकलू करी सही में। त आने वाला टाइम में ते स्टार बन सकत हते ओकर। अभी थोड़ा समय लगे, मोर बर बिहाव होत ले थोड़ा साथ दे दे, तेकर बाद फिर फेमस करत होते। ये तुम अरे यहाँ पे फुल तैयारी चलत, फुल के तैयारी चलत हे, हार बनात हे यहाँ पे। इस प्रकार से अपन गूंथेंगे इसको, एक आगे एक पीछे। तो आज ये संगवारी हो दसगात्र के अगले दिन मैं पूजा पाठ में इतना व्यस्त हो गए रहे हूँ, एती एती भागा दौड़ी में खाना भी नहीं खाए रहे हूँ और शाम कन जाके मांदी होइस तो ओकरे मन साथ बैठे हूँ और खा हूँ, हरारत लगिस, आके डायरेक्ट यहाँ के सुत गे रहे हूँ। तो ज़्यादा व्लॉग नहीं कर पाऊँ, एकर लिए क्षमा चाह। और वाकई में संगवारी हो, अब एहसास होथे बबा के, काबर कि जाए के बाद ना इतना सूना सूना लगत हे कि पूछो मत। घर में कोई भी एक सदस्य चले जाए ना तो भारी मतलब सूना हो जाथे घर हा। और सबो सगा भी झड़ गए हे आज, है ना, सबो, तो दू चार झन बुआ हुआ और दादी मन बचे हे एक दू झन, तो वो भी मन काली चले जही। तो देखो अब आगे है ना, ब्लॉग में बने रहो, का का होथे आगे आप मन ला देखे मिलही। और अभी थोड़ा से ब्लॉग में हा लेट लेट में आ सकत हे, अइसे संभावना लगत, लेकिन आप मन बर जल्दी ही अच्छा कंटिन्यू ब्लॉग लेके आहूँ मैं हा। तो आप मन बिल्कुल बबा के लिए एक लाइक और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दे रहू और नया हो सब्सक्राइब कर दे रहू चैनल में, है ना। मिलबो नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।